पूछता कोनी। हवे। तो पहला रे पुराने जमाना रे में धंधा पाणी कम होता। हवे सा। कमाई होती कोनी। एन माथे कर्जा हो जाता अन पछे लोग कहूँ एक बारे गोळ जावता। हवे। एन अपने भारतवर्ष रे में एक मध्य प्रदेश नाम रो प्रदेश है। अरे। उठे हरियाली रहती, उठे मालवा ओड़ो है। घणकरा लोग पहला मालवे जाता। हवे। तो एक गांव रे में कोई एक आदमी रहतो, उण आदमी रो नाम भोमजी। हवे। भोमजी नाम रा आदमी आन बोरे घर रे में कहूँ कसालो हो। हवे। धंधा पाणी हा कोनी, देणदारी हली ही। हवे। रुपया टका कने हा नी। आहो। कने रुपयो टको नी वे तो घर में सामान लावणो वे तो वो किण बात रो लावे? हवे। लावे कीकर? बोरे ने देणो पड़े, पया देणा पड़े। हवे। पयो बगैर वो सामान 1 रुपयो री दे को नी। आमे भोमजी रे कहूँ एक तीन चार एक टाबरिया घरे, छोटा छोटा बच्चा। हवे। एक स्त्री, भोमजी रे माँ न बाप, भोमजी रे हाथे। हवे। एक हीज भाई हा। हवे सा। आमे घरे परिवार मोटो, इतनी कमाई ही कोनी। तो भोमजी आपरे स्त्री ने कह्यो कि यूं कर, घरे में कोई 2 रुपया होता वे। हवे। तो थू दे मने, एन मने भाड़ो दे, एन मैं जाऊं बाहर धंधो करने वास्ते। हवे। तो पहला बे पाळा जावता धंधो करना रू, कने जो साधन होता कोनी। हवे। तो बीजो तो कई घणा रुपया हा कोनी। अरे। बे आना न 2 आना न जदे हालता। हवे। ये बूढ़िया बात करे, अपने तो लावेड़ा को है सा। हवे। तो 4 आना निकलिया घरे। 4 आना निकलिया जणो भोमजी रे घरूं कह्यो भोमजी ने। हवे। कि 4 आना है। अरे। थे जाओ धंधे माथे, आओ महीने हूँ, आओ 2 महीने हूँ, आओ 3 महीने हूँ। हवे। जड़ तक अठे टाबरिया भूख मरत मर जावे, मैं भूख मरत मर जाऊं। हवे। मैं तो जाऊं है जको कमावण वास्ते। हवे। तो धंधे जाऊं तो धंधो करना हूँ। पण भाड़ो तो सहीजे, बस में खर्चो सहीजे। हवे। एन कने 2 रुपया पया टका नी वे। हवे। तो मने रोटियों कुण दे? अरे। एन मैं भूख मरत मर जाऊं। हवे। पर कमान लाई कुण? अरे। थे यूं करो कटो ये जो 2 रुपया वेज ने लाओ रा। एन थे ओ घरे थारो गुजारो हलाजो। हवे। जेड़े मैं कमान आऊं, हवे। एन पसे वाला रुपया हैंग उतार दे। उतार दे। तो भोमजी रे कहूँ एक पड़ोसियों रे तो कई भैंयां गायां बांधियोड़ी। हाँ। मोटी मोटी बिल्डिंग बणियोड़ी। हवे। एन भोमजी रे आपरे घरे तो ए जको छपरिया बणावड़ा। हवे। एन अड़नू मेणियो खोसे, उड़नू सू जावे, एन अड़नू मेणियो खोसे, अड़नू सू जावे। हवे। एन फाटोड़ा कपड़ा पहरोड़ा। एन जापानी जूता पहरोड़ा। ओहो। एन घरूं है जको 4 आना लेन रवाने। हवे। हमें बे रस्ते रस्ते रवाने होया, कई दूर तक तो बुआ। बेतो बेतो हेटा बैठा पाणी बीजो पीनो। मन में विचार देखियो, अबे जाओ हिदरू। हवे सा। अपने धके कटी काम काज रो तो अतो पतो है कोनी। है कोनी। हवे। अब ये 4 आना अपने कने रुपया खूट गया तो अब भूख मर जाओ। अरे। पासा कीकर आऊं? हवे। एड़ो विचार करे, उठिया उठूं। अरे। उठन रवाने होया। एक कोई ब्राह्मण वरस्ते मो भेळा पड़ियो। हवे। ब्राह्मण नो हाथ हुयो। तो ब्राह्मण नो नाम सगनी राम जी। हवे। तो भोमजी पूछियो, भाई थारो नाम कौन है ब्राह्मण देवता? अरे। तो के मारो नाम तो सगनी राम ब्राह्मण है। हवे। तो सगनी राम जी पूछियो, भाई थारो? के मारो नाम गांव रे में मने भोमजी के। वाह भोमजी वाह, हिदूर जाओ? हवे। तो के मैं धंधे माथे जाऊं। अरे। ठीक है, मोटा मोटा हमासार पूछ लिया। हवे। हमें जको महाराज सगनी राम जी एन भोमजी रस्ते रस्ते बुआ जावे। अरे। महाराज भोमजी हूँ एक शब्द ही बोले नहीं हमें। हवे। बोला बोला जावे। अरे। एन जावण नो तो कोई ठा ई को पड़े न भोंकवटा किती है। अरे। चार सग हो गया न काया होया। हवे। भोम जी महाराज ने कह्यो, महाराज। हवे। इयो बेता बेता जावां, थे मारे भेळा ही हालो। हालो जिती बोई होया, पण कोई ये जो एकादी मने बात हुणावो। जको आपणो टेम होरो कटे, रस्तो होरो जावे। हवे। तो महाराज विचार करन कह्यो, अरे भोम जी। हवे। बात तो हुणा दूं, पण बातों रा पैसा लागे। हवे। भोम जी कह रे, बातों रा ही पैसा लागे? हवे। आ कहूँ बात। कई दूर तो भोम जी है जको बोलिया कोनी, बोला बोला बुआ। अरे। थोड़ी बहुत जान मन में विचार देखियो रे, बात कई नी करे तो एकलो तो आपों भाई जी कोई रस्तो ही को कटे। हवे। कई बात करतो वे तो कई होरा जाओ। तो कह्यो रे महाराज, कई न कई तो हुणाओ। भोम जी, पैया लागे तो पैया तो दे। हवे। तो बोलो, कहूँ भाव वाली मोडू? 1 टके आली मोडू, 2 टके आली मोडू, 1 आने आली मोडू, 2 आने आली मोडू, 4 आने आली मोडू, 10 रुपया वाली मोडू? हवे। बात कई मोडू? हमें भोम जी के महाराज ने, महाराज, मारे कने 4 आना है। हवे। 4 आना, मूं घरों रवाना हूँ, मारे जको खर्चा पाणी ने ले। मैं वातों रा देऊं रा तो मैं खर्चा पाणी कठे लाऊं? अरे। हमें जको थे इयो करो। हवे। मने 1 आने री बात हुणा दो। 1 आने री बात हुणाओ जनो मारो जीवड़ो मऊं राजी हो जाई। हवे। एन थे इयो करजो, बात कोई नैनी मती हुणाजो। अरे। बात थोड़ी लंबी हुणाजो, मोटी। हवे। जो कई दूर हूँ होकारा दूं। अरे। तो ए जको भोम जी ने महाराज के, भोम जी हुणो, मैं थाने बात हुणाऊं। के थे मने दियो 1 आनो, और एक बात तो घणी थोड़ी महंगी है। हवे। पण ए जको थाने आने में आज हुणा दूं। हुणने वाला तो के थोड़ा थोड़ा ही है। अरे। एन ए बात तो दाव जो के हुणीजे कोनी हो। हवे। तो भोम जी ने महाराज कह्यो, भोम जी, हुणो बात के पांच पंचों रो कह्यो कीजे। अरे। पांच पंचों रो कह्यो कीजे। कह्यो कीजे। भोम जी के, अरे वाह सा वाह। हवे। हालण दो। हवे। महाराज के पूरी होगी। अरे। अरे बेटी रा बाप, थारा भला वे थारा। हवे। आ पूरी हुई कीकर? हवे। मैं रुपया दिया थने 4 आना। अरे। और थने पहला ही कह्यो बात कई मोटी मोड़जो। हवे। थे जको 4 आना मारा लिया रा। अरे। एन बात थे छोटी कर दी पूरी न हमें। हवे। तो के भोम जी, 4 आना में तो इतनी ज बात है। हवे। पांच पंचों के। आए जको भोम जी मन में विचार देखियो रे, महाराज तो कोमड़ो गड़बड़ कर दियो। महाराज ने कई हकरी बात हुणावणो कह्यो, महाराज तो नोम एक बात हुणा रुपया लिया। अरे। पण वो टेम केम जावे। हवे। इंतजार वाली घड़ियों बहुत दोरी है। अरे। किनी अडीक राखणी वे। हवे। किनी अडीकता मोन आधे घंटे रो के घंटे में आओ तो वे दिन दीजी जे लाग। तो ए जको बुआ गया कई बोन, भोम जी कह्यो महाराज। हवे। एक बात भले हुणो। अरे। तो कह रे भोम जी, वातों रा तो पैया लागे। हवे। तो के पैया देवा, तो के किता री पर हुणाऊं? तो थे 1 आने री हुणाओ, पण हमके ये छोटी मती हुणाजो। अरे। बात मोने कई थोड़ी यो मोटी खोसन करजो। अरे। बात कई हकरी हुणाजो जो कई दूर में होकारा देऊं। हवे। तो भोम जी ने कहे, भोम जी हुणो। पांच पंचों रो कह्यो कीजे। अरे। ए ओगट घाट सनोन कीजे। हवे। ओगट घाट जान सनोन करनो, कटी भीड़ भाड़ में जान सनोन नी करनो। नी करनो। हवे। हाँ, भोम जी के, हाँ, अरे, हालण दो। हवे। तो के भोम जी बात तो पूरी होगी। अरे। भोम जी कह रे, थोरा भला वे थोरा। हवे। रुपया थे जको 2 आना तो ले लिया पोंत रा। हवे। बात थे छोटी हुणाओ महाराज, मैं थाने कह्यो न बात मोटी हुणाओ। हवे। बात छोटी मती हुणाओ। कह्यो भोम जी, आ तो बात पूरी होगी। अरे। हमें थे को तो भले हुणा दूं। हवे। भोम जी कह्यो, मारे हमें थोरी बातों नहीं हुणी। हवे। पण देखो, कई बुआ, बहुत तो बुआ 400 को, 10 को बुआ। भोम जी ने वातों वगैरह आवड़े नहीं। अरे। भोम जी कहूँ एक वातों रा रसिया हा। हवे। वातों हुणने रा शौकीन हा। हवे। तो भोम जी कह्यो, महाराज, एक बात थे भले हुणा दो। जड़े पसे जको देखी जाए। अरे। तो महाराज के हुणा देऊं? के महाराज हुणाओ तो भलाई। हवे। थे कितनी दूर मारे भेळा आलो? तो के मैं तो मारे दके एक कोह भरी भौं री है। अरे। तो के थे कई तो कोह भरी भौं हाले जेड़ी बात मोड़जो। हवे। तो भोमजी हमें कोन देन महाराज के, हमें जो बातों रा पे लागी तो के मैं 1 आनो दे दो। 2 आना तो पहला ले लिया। हवे। लारे रिया किता? 2 आना। हवे। हमें जको 1 आने री बात भळे मंडाई। अरे। बा बात मोड़ी महाराज के पांच पंचों रो कयो कीजे। हवे। ओगट घाट सनोन कीजे। कीजे। एन घर री नारी ने भेद मती दीजे। हवे। लाओ, आनो लाओ। भळे दियो 1 आनो। अरे। 3 आना दिया रा न भोम जी कहे, भाई, हमें हमणे बातों नहीं होनी। हमें हर बात रो 1 आनो ले। एन 1 आनो ले जणो बातों आपणे मूंगी पड़े। अरे। महाराज कहे, भोम जी, मारो नाम सगनी राम ब्राह्मण है। वाह सा वाह। और मारे गांव है ठगों रो गुड़ो। अरे। मैं जो आपने बात बताई है, बात हुणाई है, इण बात ने आप हळके में मत लीजो। अरे। अण बात ने थे जको दिमाग रे में उतारजो, थोरे जिंदगी रे में ए बातों कोम आई। अरे। भोम जी मन में विचार देख्यो रे, बातों कोम आई तो याद ही है। अरे। ए, मने बातों पोंतरो तो पड़े को नी। नी। हमें महाराज कह्यो, भाई मैं तो मारे हमें गांव जाऊं। अरे। महाराज उन्हें एड्रेस दे दियो, भाई मारो गांव ठगों रो गुड़ो है। ए, थारे कदी काम पड़ जाए तो मने हेलो कर दे। महाराज तो आप रस्ते गया रा, भोम जी रस्ते रस्ते रवानो होया, धके कोई शहर आयो। शहर रे मो होंज री टेम रे मो पहुंच्या, 5 बजे रे गाले। 5 बजे रे गाले पुगा न उठे कटी हाकर जको जगह देखी, लॉज देखी, उठे रोटी जीमी। रोटी बीजी जीम न दुकान वाला तो दुकान मंगल कर घरे गया परा। हवे। ए, दुकानदार धके बे किवड़ी बेन सौकियो। उण सौकियो रे माथे भोम जी बोला बोला जान हेठा बैठा। अरे। बैठा बैठा आडा हुता जको नींद आई। जेड़े न कोई एक वेती होण आदमी आयो। अरे। और बोणे जको भोम जी थोड़ क्यों यो सेटी पे जान बोई हू गयो। रात भर बड़ी मस्ती हूँ नींद लेन हुता। दन उगते ही भोम जी रो तो नेम। अरे। दन उगते ही उठ गया, कुल्ला दातन किया, एन आंखों धोवे। ओए। जेड़े जको दुकान वाला आया, दुकान खोलने वास्ते। बो एक आदमी हुतो। हवे। बो आदमी कहूँ है, रात रा खत्म हो गयो। रात रा हुतरोड़ो ही खत्म हो गयो। ओहो। आदमी खत्म होयो, माथे ओढोड़ी साल। इयो तो ठा पड़े नी। बे दुकान वाला आन कह्यो, "रे भाई, बैठो वे के नी?" इयो गोडा ने लाया, बैठो के। हाँ। दुकान ने खोलणी टाइम हुई है, तू माथे ओढोड़ो ने हुतो। हमें बो उन मो हा वे तो बैठो वे, वे कहूँ। वो पल्लो माथो उगाड़ो कर देखे, मुंडे रे मो तो कीड़ियों नगरो बे। हाँ भाई। वो मन में विचार देखियो रे, राम राम जी तो। हवे। वो आदमी तो खत्म होड़ो। हमें जको करणो कई रियो, आदमी खत्म की करियो? अरे। हमें करो कई? हवे। हमें कई दूर तो वो विचार कियो। हवे। ए, भोम जी बैठा, 30 कारी तो खमेस रे, 36 कारी पेंट रे। अरे। ओटे गरीब बलूड़ा बैठे। हवे। बैठा जणो है जको बोए विचार देखियो, ओ आदमी ठीक बैठो है। अरे। इने जको 2 रुपया दो जको जान नदी रे मो नोकिया। हाँ। तो अपनो तो जाई। तो दुकान वाला हैंग भेळा हो, उन्ने बैठो देखियो कि वो गरीब आदमी बैठो है। हवे। ए, अण भिखारी ने को जको नदी रे मो जान नोकिया। इने दे दो मजूरी। अरे। तो ए जको दुकान वालो हेलो कियो एक जने के, ए भिखारी। हवे। कने भोम जी ने हेलो कियो। ओहो। अटे आ, मोरे थारे हूँ काम। हवे। भिखारी कह्यो ने भोम जी रे तो ए जको एडी री री है जको सोटी पूगी। हवे। पारो सड़ी हजे। ओहो। कह्यो रे मने भिखारी के? भोम जी सीधो री बळ ने कह्यो रे भाई मारे भिखारी रो कहूँ देख्यो थे? अरे। तो के भिखारी रो कहूँ देख्यो, मैं तो देख्यो भाई एक पे बैठो ने फाटोड़ा कपड़ा ने, फाटोड़ा कपड़ा पहरोड़ा जका थे भिखारी को मने। अरे। मैं भिखारी हूँ, मैं थारे कनु पे ही मांग्यो? हवे। थोने कह्यो कि मने 1 रुपये री चीज उधारी दो। अबे। या रोटी दो खावण वास्ते। भिखारी तो बो वे जको मांगन खावे। मने थे भिखारी की कह्यो? बेतो है जको वाणिया तो हमें गले पड़िया। अरे। कह्यो हाथा जोड़ी भाई, मारे थारे काम है, मैं भिखारी नी करूँ। हवे। काम है तो के करबो करो आप ही। मने थारे काम हूँ लेण देण को। अरे। यूं करन वो भोमजी उठो रवाने हो गया। भोमजी कई दूर गया, ब्राह्मण वाली बात याद आई। अरे। के पांच पंचों रो कह्यो कीजे। हवे। पांच मनक भेळा हो तो कोई बात कहे तो बोरो कहणो करणो। हवे। बोरो है जको कहणो एल नी गमावे। अरे। पासा आया। हवे। पासा आन मने कह्यो भाई काई करणो? हवे। तो के वो आदमी खत्म हो गयो। ए, थने दे देऊं मैं 5 रुपया। हवे। थू यूं कर, इण आदमी ने ले जा, आ सरयू नदी पे। हवे। अन सरयू नदी रे मो हरा दे। तो के मैं हरा दे। हवे। उणे जको उण साल रे मोय गोंठड़ी बांधी। अरे। गोंठड़ी बांध माथे ऊंसा दी। अरे। माथे ऊंसा नदी रे किनारे गयो, उठे मिनख घणा हारा हिनोन। कठे जगह ही नी। हवे। मन में विचार देखे रे, पाणी रे में नाखो कई जगह। हवे। पण ब्राह्मण वाली बात बिजुड़ी याद आई। अरे। ब्राह्मण वाली बात याद आई कि भाई ओगट घाट स्नान कीजे। हवे। यानी ओगट घाट करणो, यानी जठे जको अबको घाट वे उठे जान हिनोन करणो। अरे। हैंग मिनख हिनोन करे उठे जगह जान थने हिनोन नी करणो। हवे। एक पाए जान बैठो उठे। अरे। बैठो बा पोटकी खोली, आदमी कोकड़ी उड़ो। विचार देखी रो अपणे हिंदू रो धर्म है। हवे। आपे हिनोन करे सवा आपे उणने जको अंतिम संस्कार नी करो। अरे। भले जल में हरावो, भले अग्नि में हरावो, भले घोर दो। हवे। पर उणने हिनोन तो पहला जरूर करो। उण भोम जी कहूँ कीनो, उणने जको कपड़ा उतारिया। कपड़ा उतार हिनोन करावण ढूका, कड़ियो रे माथे जको एक नोली बंधी। अरे। नोली रे मो 1000 रुपया। हवे। भूणिया। अरे। उण विचार देख्यो रे थारा भला वे थारा। ओहो। ब्राह्मण तो बात कही जकी सही। अरे। पांच पंचों रो कह्यो कीजे। हवे। जणो है जको बोए 5 रुपया अपन बोणी कराई, अपन धंधो तो हो गयो। अरे। ए, ओगट घाट स्नान कीजे, हमें ओगट घाट जान स्नान किया, एक पाए जान जणो 1000 रुपया अपने पल्ले पड़िया। हवे। नी तो ए मिनख घणा हा अठे। हवे। ए रुपया लेत रा। हमें जको खुशी खुशी में बा नोली मेली एक पाए। अरे। 1000 रुपया न 5 रुपया भले बे दे, 1005 रुपया वे। अरे। घरे जाओ, हमणा टाबर किता होरा होई। हाँ। ए, टाबर हमें आई कह रे, म्हारे पिताजी कहूँ लाया तो मैं बने जो एक एक रुपयो बैठ। एड़ा मन में राजी हुआ। हवे। घरों 4 आना लेन निकलिया। अरे। देखो, ए कर्म है आपो आपरा। हवे। मिनख रो कहणो मिनख माने, जणो है जको एड़ो फल मिले। अरे। हमें जको फटाफट उतावळे मो पासा कपड़ा बे हागी धोया, बीजा कपड़ा तो हा को। अरे। बे हागे कपड़ा धोया। हवे। हागे कपड़ा धो, हागे कपड़ा पासा पहरा। हवे। कपड़ा परा पहरा, भर दिन पाणी रे मो हराय। अरे। हरायो पण भोम जी उतावळ में हर चीज रो पोंतरो पड़े। हवे। उतावळ में कई चीज काम करो बे पोंतरो पड़ जाए। हवे। उण 5 रुपये रे कारणे 1000 रुपया तो बे हजी उठे पोंतर गया। हवे। 1000 रुपया पोंतर गया, सीधा उठे जको बे वाणिया भेळावड़ा ऊबा। विचार यूं देख्यो भाई वाणिया हमें भेळावड़ा है। हवे। आपे मोड़ो कर दियो थोड़ो तो बे बिखर जाई। ए, बे बिखरिया तो अपन पछे रुपया देई कुण? अब एक ने किण कन जान मांगो। सीधो दौड़न वाणिये ने जान कह्यो, भाई लो, हमें मारा पै लो। हवे। तो बे संदो करे या पै भेळा करे। हवे। भेळा कर के ले भाई थारे पै। मन रे मां भोम जी घणा राजी होया। हवे। राजी होया तो पया दे अपन। हवे। एन बे पया ले परान भोम जी उठो दौड़िया सीधा पासा उण सरयू नदी रे किनारे। हवे। के रे अपने जो कोई ले जाई। अरे। ए लेगा जणो आपे करो को। हवे। रुपया ले गया तो पछे अपने तो किवड़ी कमाई है जो जाती है। हमें उठे अड़ने जोवे, अड़ने जोवे, अड़ने जोवे, रुपया तो बने भोम जी ने लादे को नी। भोम जी कह्यो रे थारा भला वे थारा। अरे। रुपया क्यों पोंतरो उतावळ में? एन उतावळ नी करी होती तो ए रुपया मैं लेन जावतो। अरे। रुपया लेन जावतो तो किता म्हारे परिवार रे घर रे काम आवता। हवे। पण खैर हमें कीकर वे देखो नी। अरे। जड़े न कोई नजर पड़ी, ऊंदरे कोई एक गोटे नदी रे किनारे धूड़ साड़ी। उण धूड़ रे, ऊंदरे धूड़ रे नीचे कलोड़ा। काढ रुपया बारे, भोमजी ने जीव में नेसे नेसो। हवे। आपरे कड़ियों रे पासे नोली बांधी है। ऑटो ले बाजार हमें आवे। हवे। अड़नो भोमजी रे गूंजे रे मो 105 रुपया घालियो। अरे। एन एक राजा रो। अरे। राजा रो कोई संतरी घोड़े सड़ियोड़ो हमें आवे। हवे। हमें आवे। भोमजी रे तो जापानी जूत पैरोड़ा, 61, 62, 63, 64, 65 तक डंका लागे। लारली धूड़ चार चार पावंडा धके आन पड़े। अरे। हमें जको राजा रो वो संतरी आन कहे, अरे ए भिखारी। हवे। बिस्मो आगो रे। के एकदम भोमजी ने री आई रे, भिखारी किणने कहे भाई तू? हवे। मने भिखारी कहे। अरे। उठे भोमजी वो है जको राजा रो संतरी लड़ी गया। अरे। आपस में बोलणा चालू हुया। उण कह्यो मने भिखारी कह्यो, उण कह्यो कीकर? अरे। तो राजा रे संतरी कह्यो, भाई तू भिखारी जे, अगर तू भिखारी नी होतो वे, हवे। तो अठे ऊबो ऊबो 1000 रुपया काढ। हवे। अठे ऊबो ऊबो 1000 रुपया काढतो वे तो तू भिखारी नी है। ए, नी काढिया तू भिखारी। उण कह्यो, 1000 रुपया काढ, तू दे कहूँ मने। हवे। तो के मैं थारो जिंदगी भर हाळी रह जाऊं, जिंदगी भर। अरे। भळे थने वो घोड़ो दे दूं। भळे म्हारे कने जितो गहणो गोटो हो जको हैंग थने दे दूं। अरे। भोमजी कहे, भाई, ये तो तू नट जाए। तो कहूँ, लिखा पढ़ी करणी पड़ी। अरे। लिखा पढ़ी करण रो नाम लियो, संतरी रा कोन खुद हाथ में आया। हवे। कह्यो रे, ना भला वे ना। आपणे तो धोखो कर दी। हवे। अण कने 1000 रुपया होय तो कोटा, अबे भिखारी कह दियो। अरे।